आयो, फोन कनो आयो? हेलो, हाँ मम्मी बोल। अरे बेटा, कोई करे, कीकर है तू, ठीक है? हाँ मम्मी, मैं तो ठीक हूँ, थे कीकर हो, ठीक हो? अरे मम्मी, आज थोड़ो मारे धाको धीको घणो है, मारे आज तीज रो एकासनो है, जको तने ठा है, पूजा री थाली तैयार करनी है ने, मैं खुद हमें वीर वी हूँ ने, बठे जाणो है पूजा ने। अरे बेटा, मैं तने यूं केवती कि थारा मोमीसा उजवे तीज, जको वे केवे के वणी पिंकी बाई ने कीजो, जको वे परा आई। अमे मम्मी, थू मोमीसा ने के दीजे के वे पिंकी बाई कोई मार्ग में नी बैठा, वे घर लेने बैठा है। थे ऊब घड़ी में आज तीज रे दन फोन करो, हैं? पहला फोन कीधो वे तो कोई ठा मैं भी आवती। अमे मारे तो मारे लीधोड़ा दातण, जे मैं तो मारे दातण लीधोड़ा वठे जाणो पड़ी। जो थे तो जाओ। ने मने तो तीज रो एकासनो है, तो मने तो मारे दातण लीधो जठी जाणो पड़ी, वणन लाणन भरोसो थोड़ी राखीजे जको। वाह बेटा, थू तार वठे जा, मैं तो के दूं थार मोमीसा कई जन टाइम रा, के वा कोई मार्ग में बैठी, तने पहला कहणो सीजे, मीना मीना, दो दो मीना पहला दातण दे। अरे मम्मी, थू मीना री ने 2 मीना री बात करे, अरे वे तो दातण दीधा ने 3.5 मीना विया है। वाह वाह, रखो मैं, देख मारे आज कोम घणो है। हाँ हाँ, रख दे तू। देखो थे मोमीसा ने मैं आज याद आई, हैं? मैं तो कदी वावर लीधा ने कदी हुणिया के वे मोमीसा तीज उजे। उजे तो उजे भाई, अपों नी बुलावे तो अपों के घर गुमा थोड़ी दे जको। घरे बैठा हो, घर लेने बैठा हो। मोय कदी न कदी मोय उजे हो। लो भाभी सा, को तीज री पूजा करा नी हालो। अरे हाँ हाँ, हालूं भाई, मारे फोन पर आयो वसे जणो मैं तो थाली तैयार करने मेली, थाली लेने आऊ री मांयती। लो भाई, थोड़ी थाली देखजो, कोई कमी वे तो के दीजो के वरे कोई घालणो वे मांय तो। नी नी, थाली में तो हेंग घाले थे तो कोई कमी कोनी, कंकु, मोली, मेहंदी, दूध, दही, हेंग है, फूल ने द्रोब ने। मारी थाली तैयार कीधोड़ी है, जको मैं जाऊँ। ने जावो को, यूं को करो, हाथ करो ने मैं हालू री हूँ पछे थे। अरे भाभी सा, थोरो मारो कतरो हाथ, थे जाओ वटने, ने मैं जाऊँ अणपाड़े। नी हो, वटने को जाऊँ कोनी मैं तमारे, मैं तो वटने साल तो रहता थे। एन भाभी सा, केन दातन तो थे तो वटे लीधो तो, मैं थोरे काका बाबा जेड़ो नी लागे नी, वणा दातन लीधो नी। भाई रमेश जी, वो मामे तो हमके एड़ी वी, हमके तो मैं कन्नो ही कहणो नी मोनो हिंगी रोई, हैं? जको बेटी केवे के, लो सा, मो दातन लो, मा जेठाणी रो जको थे ले लो, थे ले लो, जको मैं दातन वटनू लड़ाई दियो। अटने अणा भाभी सा घणी लार नाराज विया के मोर दातन लो, दातन लो, जो मैं लीधो ही कोनी। मैं के भाई दातन वे कियोड़ो जो वटनू लो, वटनू दातन लीधो अने पसे अणो रे को ठा कोई वियो। फिर वण जेठाणी रे जको वे वणो दातन फास दे दियो, जो मने फास दराई दियो के नी नी के मैं नी जाऊँ तो थे नी जा सको, दातन फास दो, जो मैं दातन फास दे दियो वणा ने। ओ भाई भाभी सा, आ तो थामे जोरी वी, हैं? तो दातन फास दे दियो, जण था दातन है कोनी? हाँ हाँ, आ मारे दातन है कोनी। जण वास्ते मैं तुम्हारे मैं क्यों पूजा करान जाऊँ, मैं थोन ठा है, मैं एकली घरे रहूँ, तो मैं बात केवणी ने, वे हेंग पूजा करनी ने, ईसर गणगौर जी पूजना ने, जो मैं के वटे जाऊँ, जो वटे पूजने जाऊँ। हाँ ने भाभी सा, एकला क्यों? हैं? पूजा तो वणा री करनी वही नी। वे तीन चार एक घरे है, वणा री हगी देरोणी जेठाणी जो वणा पूजा नी करी को, वणा हाथा थे कर देता। अरे रमेश जी, वो मोड़ो ही कड़ो वे न, मैं थने मैं कोई बताऊं। हालो वटे जको वटे बैठा बैठा वातो करो। ए थे केवो बाकी। अरे वणन तो करे मनावन आया, जको वे तो गया परा। वे बेटी चार गी परी संट खोपड़ियो। हैं? वणा यूं नी केवे के भाई मैं वण फलोण जी बुरो ही दातन मैं फांसो धरायो, जको बाबूजी ओ थे वणा नी पोको जको वे पा हाली। आ हाँ बेटी मारो नोव इस नी लीधो। ने वे स्यारी वे तो गी परी। ने मैं घरे बैठी री लटक्योड़ी री। जण वास्ते कियो मनक वे तो कोनी लोगों रो केणा में नी हालनो। अपर मर्जी वेजी करनो। नी, मैं मारे अटनो दातन लीधो वो भाभी सा रो, तो अटने होरी जाती। अब वटनो दातन लीधोड़ो वे तो, हाँ भाई, वणा रे मोर तो कोई लड़ाई कोनी थी, लड़ाई थोर भय भय हती। मारो दातन फासो धराई दियो। ना वे फासी गप देन वळगी, ना मन तो फासो पूछे ही कोनी जा, मैं वट कीकर जाऊँ। जण वास्ते मैं तुम्हारे मैं के मैं तुम्हारे वट जाऊँ कोनी। वणा भाभी सा वट जाऊँ, जो पूजने आई जाऊँ भाई, इन बात हुणे आई जाऊँ। मां घरे ही एकासनो खोल दो। ओ भाई भाभी सा, ओ थोमे जोरी घणी वी। ला, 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 मैं वटे हेंग पूजा कर दी भाई, लुगाई कणी टेम दीदी जो कणी आया। ओ भाई भाभी सा, थे कलश लेने आया कोई? हाँ, तो लाओ इसके। राम जी महाराज, मैं तुम्हारे मैं कलश लेने आओ, मैं के पीपल पूजा ने जाओ तो कलश लेने जाओ। अरे भाभी सा, थे लो कोनी कलश? मैं तो कहूँ थे कोई लो, हेंग नी लो कलश, फुटो लागी। बढ़िया फुटा फोटो ही मस्त आई। ने लेना सीजे भाई, राम जी महाराज हुआगण बागण ले कलश लेने जाओ, इसके जाओ। ए सोरी, लेने आ जा, अपोरी पड़िया ने कलश तो आयोड़ा। लो कोई हेंगो रे माला आई कि नी आई? अरे कटे अणो धारे कटे आई, अणा भाभी सा ने आवणी, दो माळा वर लावो आछी। अरे सोरो, दो माळा अटने वर दीजो। वा सा, हमें तो हेंगोरी आई मायो। हाँ, हाँ, काकी सा, अबे हेंगोरी आईगी। लो, हालो, गीत उंगेरो हमें। जी राजा जयपुर जाजो जी, आता तो ल्याईजो तारा री चुनड़ी, आता तो ल्याईजो तारा री चुनड़ी। गोराये रानी म्हे नहीं जाणा ये कैसी के होवे तारा री चुनड़ी। गोराये रानी म्हे नहीं जाणा ये कैसी के होवे तारा री चुनड़ी। जी कुसुमल रंग की तारा री चुनड़ी। ईसर जी ओ राजा हरिया हरिया पल्ला जी, कुसुमल रंग की तारा री चुनड़ी। गोराये रानी कुण जी रे देखी ये, कुण जी तो ल्याया तारा री चुनड़ी। गोराये रानी कुण जी रे देखी ये, कुण जी तो ल्याया तारा री चुनड़ी। ईसर जी ओ राजा भाभी जी रे देखी जी, जेठ जी ल्याया तारा री चुनड़ी। ईसर जी ओ राजा भाभी जी के देखी जी, जेठ जी ल्याया तारा री चुनड़ी। गोराये रानी ओढ़ दिखावो ये, कैसी के लागे तारा री चुनड़ी। गोराये रानी ओढ़ दिखावो ये, कैसी के लागे तारा री चुनड़ी। जा किण विध ओढ़ूं जी, घर में तो सासू नणद बुरी। ईसर जी ओ राजा किण विध ओढ़ूं जी, घर में तो मारी सासू जी लड़े। गोराये रानी महला में ओढ़ो ये, सेजा में निरखां तारा री चुनड़ी। गोराये रानी महला में ओढ़ो ये, सेजा में निरखां तारा री चुनड़ी। ईसर जी ओ राजा ओढ़र उतरी जी, नजर थाकी मायड़े की लगी। ईसर जी ओ राजा ओढ़र उतरी जी, नजर थाकी बैणा की लागी। ईसर सांबर जाजो जी, आता तो ल्याईजो नमक की पुड़िया। ईसर जी ओ राजा पटना में जाजो जी, आता थे तो सेत री गणगोरियों वेगा आईजो वालम रसिया, के रोजी फूल गुलाबे रो। थे तो रुपिया कमाईजो, पैसा लाईजो वालम रसिया, के रोजी फूल गुलाबे। लो काकी सा, आवो जटा जटा में पूजो। अरे, वणा काको सा ने बुलावो ने, थारे माथो कलश लाई जो। अरे सोनू बाई, थारा पापा ने बुलावो कोनी, कलश लाई जो, जटाजट पूजा करो जो। अरे हाँ, हाँ भाभी सा, मैं कह दियो, फोन कर दियो, आवे से। लो, एन टेम माथे काको सा ने कटनी गमाया। मैं काको सा तो गया है बाजार हेमोन लेवा ने, काकी सा तो उबा रही जो कलश लेने। लो, लो, काकी सा आवे जरे एक गीत तो गाई दो। लो देखो, झटाझट पूजो हो, मारी वारी आवा दीजो। अरे हाँ, हाँ, पूजीज गा हो। थे आवो हेंग, झटाझट दो, पूज दो। ले बाई, देख धके निवड़ गा ने कोई वातो करो रियो, मुंडा मुंडो घाल घाल ने। नी के दो माताजी रे गीत गावो के बात के वातो करां जाणे का आज इस टाइम मली। अरे भाभी सा, मो कदी मलो जको, हैं? ने मोने कटे वातो करे टाइम पड़ी। ओ हो हो, जाणे तो तोड़ा तो कोटा एस पाड़े जको, अणन टाइम ही कोनी वातो करे। अरे यूं नी हो, ए अणोरे हावरे रे, मैं मारे हावरे रहूं, तो कटे मला रे कदी जोंदा पड़े। हाल तो अतरी जणी वरे बैठी, हाल तो पूजे, ए पूजे जाए तो मैं पूज दो। लाई ने हेंग जणी पूज दो। कोई केव रियो, हेंग जीमे टाण कोई मत जाइजो ईस। अरे काकी सा, कोई कोई, ए रमेश जी वो तो के मैं तो मार जाऊं। के मार तो दातन ही नी लीधोड़ो जको। ए भाई, सो वे तो दातन सो नी लीधोड़ो, जीम ने जाइजो, बात हुणे ने जाइजो। हाँ, ने मैं अतरो खर्चो करूँ, एक दो मारे कोई फर्क पड़े। जीमो हाँ, मारे घरू कोई ईस जाइजो मती, हेंग जीम ने जाइजो। अरे काकी सा, मैं कणी केवा ढुकी अणोने के आया है, जीमे ने जाइजो। हाँ भाई, मैं तुम्हारे घर जाने एकासनो खोल दूँ, मारे तो दातन नी लीधोड़ो। हाँ, तो दातण दाणन घणे धो, मैं तो लो लो जको के को, हाँ, वे मारा काका बाबा जेठोणी है जको वणोरे ईस दातण लेऊं। हाँ भाई, वणोरे तो लीधो घणो ही, बापड़ी मेड़ी वी जको के जड़ी बात कोनी। लो, मैं हेंग जणी पूज दिया, कने कने पूजना है जको आवो रा। ए भाई, हाल तो मो कतरे दो तीन जोड़ा वर बैठा हो, मोरे पूजा करनी से, पसे हेंग वसे वसे जाए। वे के भाई मारे सोरो रोवे नैनी, वा के मारे घरे सोरो रोवे, वा के मैं मारे घर जाऊं, मने मावजी हाका करी, जण मो तो मोरे बैठा बोल बोला के भाई, भाई थे पूजा करो, मो पसी कर दो, मोरे कोई कोनी। मो तो आज एकासनो कीधो हो, तो बावसी रे वास्ते बैठा रो ने बावसी रो भजन करो ने। लो लो, आवो रा काकी सा, पूजो थे। अरे बीजणी, थे गणगौर माता ने पूजा कीधी ने धोक देने कियो बावसी ने, के बावसी भला हीरको मोने दईजो। हाँ, हाँ, बीजणी, जा पाछो जाइन धोक देने आव माताजी ने। जको हमके तीज आवे जरे अपोरी घर में भला हीरको वेजो। ए गणगौर माता, सबरो ही भलो करजे, मोरो ही करजे। लो सा, वातो वेगी पूरी, हमें आरी वारी कर दूं। लो सा, हेंग जणा हाका लेजो, हमें केवू री हूँ करे, आरी वारी करू री हूँ, वातो वेगी पूरी। आरी वारी कोन कवारी, माए बैठी महाराणी, कोई के तीज माता री बात के, बात कियो कोई वई, अन्न वई, धन वई, लाभ वई, लक्ष्मी वई, साहेब जी रो राज वई, पूतो रो परिवार वई, गिलोड़ी में घी वई, तेलोड़ी में तेल वई, कुणियो हुंदी मोकण वई, गोडो हुंदी कादो वई। हाक ए वीरा हाक भरजे, कहीजे धर्म री बात। बूढ़ी ठाडी स्त्री बात के जनी हाक भरजे वीरा। लो ए भाई, मने तो मारे धकली ओकड़ी तो पीस भूली, हमें याद ही नी आवे। क्योंकि घणा दन को के जको मैं पहला पहला तो वेगी वेगी केवती जको मैं तो याद हती। आज बड़ा ने किताब ही लेने नी आई, जो हमें भूली पी मैं तो। बावसी ओ भूला चूका माफ करजो, तीज माता सबरो ही भलो करजो ने मोरो ही करजो। हाँ तीज माता, सबो ने टूट मोन वईजो बावसी। लो भाई, थे को तो मैं पर केवूं थोड़ी के, मैं तो मारे माई हुणोड़ी से केवूं, देखो मने आवे जड़ी से यार ओकड़े के दूंला। के दो, के दो, थे लारे क्यों रो, के दो। के दो कोई हमें दे दियो अबो तो थोई से एड़ो ईस दो नी। मने तो मारे लाड़ी दो ओकड़ी नी आई, बीजो तो मैं तो हेंग हुलिस कियो। लो, लो, वा वेग्यो, हमें हालो, हेंग जणा जीम लो। हाँ, हाँ, हालो काकी सा जीम लो। ऊभी रे बींदणी, मैं गाऊं। आज मारा सासू जी रे नवती घणी गोरी, मारा ससुरो जी वणाया सपन भोगी, जीमो जीमो जी गणगौर माता, सीरो सीणी खोंड रो। लो सा माताजी ने जिमाड़िया, ने हमें हालो अपोई जीम लो। हे मारी माँ गणगौर माता, एड़ी एड़ी गणगौर माता, दया वणजो मारे। जय बोलो गणगौर माता की जय हो, जय हो ईश्वर भगवान की जय हो।